तुस जन्म तिथि मना दे ओ, ते इं'दा बी कल्याण करी ओड़ो, इ'नेंगी बी एह् गल्ल करी ओड़ो। शाबाश शर्मा जी। तो सर, अगर इ'नेंगी 23,000 गी अस परमानेंट करिए, ते 25,000 पोस्ट होर बी वेकेंट ऐ, क्योंकि 7200 स्कीम गी चलाने दा निं, घट्ट तू घट्ट 10 बंदे इक स्कीम उप्पर चाहिदे न, 72,000 आदमी चाहिदा ऐ। इसलै 18,000 पक्का ऐ टोटल, और 54,000 जेह्ड़ा ऐ, ओह्दी जगह 23 एह् होई जाङन, ते 25 तुं'दे कोल फिर 29 होर बचदे न। ते मिगी लगदा कि अज्ज इ'नेंगी निराश निं करेओ, तुस आए दे ओ मन बनाइयै। बहुत बहुत थुआढ़ा धन्यवाद। जय हिंद। बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे, वंदे, वंदे भारत माता की। साथियों, चलो ठीक है, रौह्न दो। कोई गल्ल नहीं, कोई गल्ल नहीं। साढ़े च मेरे बहुत ही प्रेमी मित्र, जेह्ड़े मी बड़ियां शैल खरी खरी गल्ल सना दे, जनाब रवि हंस साहब, साढ़े सरदार राजेंद्र सिंह जी और नवदीप जी और साढ़े मोहन लाल जी और आदरणीय होशियार सिंह जी, इक तू इक नवरत्न तुसें चुनी रखे दे न। दिक्खो, जैसा इं'दा नां वैसा आपे न होशियार। ते साथियो, और साढ़े च पूर्व मंत्री श्याम लाल शर्मा साहब, प्रिया सेठी जी और जिन्ने भी साथी, साढ़ियां माता भैनां, नौजवान जेह्ड़े पीएचई विभाग दे डेली वेजर साढ़े साथी इत्थै आए दे न, तुसें सारें गी मेरे तरफा जोड़ियै बहुत बहुत नमस्कार। साथियो, में कुतै गेदा हा, मेरियां मीटिंग चला दी ही। कल महाराजा हरि सिंह बहादुर जी दा जन्म ध्याड़ा भी है और तुसें पता कि 23 सितंबर दी छुट्टी भी अनाउंस होई और ओह्दे आस्तै तुसें सारें गी मुबारखां बी हैन। 70 सालें च जेह्ड़े कम्म नेईं होए, ओह् सारे कम्म इस दौर च थुआढ़े सैह्योग कन्नै होए। पिछले दिनें में दिक्खा दा हा, रवि हंस होर, सरदार राजिंदर जी, हुशार जी, नवदीप जी, मोहन जी, कदे रजौरी, कदे पुंछ, कदे नौशैहर, सुंदरबनी। में सोचेआ, चलो ठीक ऐ, थोड़ी चिर बाहर इ'नें मेला लाया, ठीक ऐ, लेकिन अज्ज समझ आई जेह्ड़ा बाहर मेला की लाया। और जेह्ड़ा थुआढ़ा जोश जज्बा दिक्खेआ, ते मी प्रिया सेठी हुंदा मैसेज आया कि तुस कुत्थै ओ? में आखेआ, में बाहर गेदा। बोले, थुआढ़े सारे दोस्त इत्थै आए। में आखेआ, केह्ड़े दोस्त? ऐ पीएचई आह्ले। में आखेआ, किन्ने क न? आखेआ, 2,500-3 ज्हार ते ऐ। ते में आखेआ, जेह्ड़े रवि हंस होर न? आखेआ, बिल्कुल चढ़े दे न जोंगे, स्पीचां करा दे न। ते में आखेआ, फिर ते आना पौना। साथियो, गल्ल एह् ऐ, में जरूर समझना कि रवि हंस होर जां रजिंदर जी, हुशार जी, नवदीप जी, मोहन जी, जां जिन्ने साढ़े साथी, तुस साढ़े भैन भ्रा, अस भली भांति पैह्ले भी थुआढ़े कन्नै हे। रवि होरें याद होना, में एमएलए हा, तुसें बीसी रोड उप्पर इक बड़ा प्रोटेस्ट कड्ढेआ, शार्टां तारी। एमएलए हा में असैंबली च। इ'नें मिगी फोन कीता, साढ़े इक चमन जी न, साथी साढ़े सारे, उ'नें आखेआ, "जनाब रैणा साहब, आओ फिर अस चलिए।" चलिए, उ'नें आखेआ, "तुआरो कमीज।" फिर असें शर्ट तुआरी। और मिगी याद ऐ, उसलै चीफ मिनिस्टर साहब दा फोन गेआ कि केह् होआ, डिवकॉम साहब हे उस वक्त दे। और डिवकॉम साहब ने शिकायत लाई, "जनाब, केह् करै दे थुआढ़े गै सहयोगी पार्टियें दे एमएलए आनियै कमीजां तुआरियै ते उं'दे कन्नै नारा मारगन ते असें केह् करना?" मी शामी फोन आया, "जनाब, केह् करा दे ओ?" में कहा, "साढ़ा इक्को कम्म ऐ, ईमानदारी कन्नै सच्च दा साथ देना। अस उसलै बी थुआढ़े कन्नै हे, अज्ज बी थुआढ़े कन्नै ऐ, जब तक थुआढ़ा मसला हल नहीं होंदा, अस थुआढ़े कन्नै।" ईमानदारी कन्नै हर जगह असें थुआढ़ी आवाज बुलंद कीती। रवि हंस होर साढ़े उप्पर गुस्सा करी सकदे न, राजेंद्र सिंह होर, होशियार सिंह होर साढ़े उप्पर गुस्सा करी सकदे न, थुआढ़ा हक ऐ। लेकिन एह् गल्ल बी मन्नी सकदे ओ कि जित्थै बी असें गल्ल कीती, थुआढ़ा जिक्र जरूर कीता। और एह् बी आखेआ, अजकल थोह्ड़े नाराज चला दे न, कन्नै एह् बी आखेआ कि नाराजगी बी दूर करी देओ। असें नहीं करनी, कु'न्नै करनी? असें गै करनी। साथियो, में बार-बार केइयें गल्लें दा जिक्र करना। केई साथी आखदे, "नहीं, नहीं, एह् गल्लां दा जिक्र नहीं करो, एह् असेंगी पता ऐ।" लेकिन ओह् गल्लां करनियां बी बड़ी जरूरी। जिस चाल्ली श्याम लाल शर्मा साहब ने दस्सेआ, तुस सारे गवाह ओ, अस असेंबली च बी थुआढ़े आस्तै लड़ाई लड़ी, एसआरओ 64 दी लड़ाई लड़ी। अज्ज बी एह् कापी लेइयै में हत्थै जित्थै फड़ी, असें कुसै दा डर नहीं। हक दुआना, हक दे पिच्छे लड़ना और हक दुआना इक कार्यकर्ता दे नाते, थुआढ़ा भ्रा होने दे नाते साढ़ा फर्ज ऐ। राणा साहब! राणा साहब! साथियो, मी पता ऐ, जि'यां इक पराने इत्थै दे चीफ सैक्रेटरी साहब ने, रवि हंस जी, केह् आखेआ हा, सनाओ। बोझ न। उ'नें आखेआ, "बोझ न।" इत्थै एह् परेशान होई गे। अ'ऊं खड़ा होया, आखेआ, "बोझ नहीं, इक दिन हड़ताल कर देंदे, हाहाकार की मचदी ऐ? पीएचई आह्ले इक दिन स्ट्राइक कर देना, हाहाकार मची जंदी ऐ, पानी, पानी, पानी।" एह्दा मतलब एह् कम्म करदे न ते पानी चला दा, जां जेह्ड़े बाकी डिपार्टमेंटें दे बी डेली दे। असें ते सारें दी गल्ल करनी ऐ भ्रा। ठीक ऐ, थुआढ़ी एकता, थुआढ़ी यूनिटी, थुआढ़ी मेहनत, तपस्या ज्यादा, अस मन्नने। और अस एह् बी आखने आं, जेह्ड़ा नारा इस मंच उप्परा, रवि हंस हुंदे मंच उप्परा, एह् जेह्ड़े तुस ला दे ओ, एह् शायद होर कुसै जगह हक मंगने च इन्ना जोशीला नारा वंदे मातरम ते भारत माता दी जय तू कोई नहीं ला दा। एह् तुसें ला दे ओ। एह् तुसें सारे ला दे ओ। जी, जी। एह् सारे। और ओह्दे कन्नै एह् बी ला दे ओ, भारतीय मजदूर संघ दा जेह्ड़ा स्लोगन होंदा हा, रवि जी, देश के हित में करेंगे। देश के हित में। जिसलै में आखेआ, उसलै तुसें देश के हित में करेंगे काम। काम करेंगे पूरे दम। देश के हित में करेंगे काम। काम करेंगे पूरे दम। जिसलै रवि हंस होर मारन नारा, उसलै तुसें शेरे दी लेखा आवाज कड्ढी ते मेरे बराबरी बस करिए। उ'नें आखेआ, करेंगे काम। उ'नें आखेआ, देश के हित में करेंगे काम। काम करेंगे पूरे दम। एह् तां साढ़ा गै नारा। एह् में तां दोहराया ऐ ताकि उच्ची आवाज दाएं बाएं शैल तरीके कन्नै जानी चाहिए, जा दी। और जिसलै पराने चीफ सैक्रेटरी साहब ने आखेआ जे बोझ है, असें आखेआ, "फिर चलाओ यार पानी, 2 दिन चलाइयै दस्सी ओड़ो अगर बोझ।" फिर मिगी आखदे, "नहीं, तुसें भड़का दो।" में आखेआ, "भड़का नहीं करना, इंदा मसला हल करो।" बार बार तुसेंगी मजबूर होना पवा दा, एजिटेशन करा दे ओ, असें तकलीफ। में अपनी गड्डी बठाइयै रवि होरें, नवदीप सिंह होरें, रजिंदर सिंह होरें, नवदीप जी, हुशार जी, मोहन जी, सारे लेइयै हा गवर्नर हाउस। हर जगह थुआढ़ी आवाज कि असें थुआढ़ा दर्द बी पता, थुआढ़े कम्म दी ताकत बी पता ऐ और थुआढ़े घरें च जेह्ड़ियां परेशानियां न, ओह् बी। भारत माता की जय। हुन मेरी गल्ल सुनो, एह् जेह्ड़ी गल्ल इ'न्नै आखी रवि होरें कि अस सुदामा ते तुसें द्वारकाधीश, अजें अस द्वारकाधीश नेईं ऐ, अजें फिलहाल थुआढ़े कन्नै कन्नै गै ऐ, अस बी थुआढ़े साथी ऐ। लेकिन इक गल्ल दिक्खो रवि जी, अज्ज तों 6, 7, 8 साल पैह्लां और अज्ज थुआड़ियें स्कीमें च बड़ा अंतर आया। में निं आखदा में कीता, जेह्ड़े तुसें एजिटेशन कीते, संघर्ष कीते, ओह्दा परिणाम ऐ कि साढ़े जैसे लोक बी थुआड़े कन्नै शामिल होए। ऑनलाइन थुआड़ी रजिस्ट्रेशनां बी होइयां, बायोमेट्रिक अटेंडेंसां बी होइयां, और जेह्ड़ा 500, 1000 रपेआ थ्होंदा हा, ओह् ऑनरेरियम 9000 कुछ नेईं, अस मन्नने आं, कुछ नेईं ऐ, नेईं चल सकदा घर-बार दा गुजारा। लेकिन इक रिस्क, असें कोशिश कीती, उस कोशिश च अस थोह्ड़ा बहुता कामयाब होए। लेकिन मेरे साथियो, अज्ज इक गल्ल सनां, दिक्खो, असें थुआड़ा मसला साढ़ी प्रायोरिटी उप्पर ऐ, तां हर जगह थुआड़ा जिक्र करने आं, हर जगह थुआड़ा नां लेइयै। हुशार जी आखा दे हे, हर जगह तुस सानू नां ते लेंदे हो, लेकिन नारा लाया हा कि हम घर वापसी अभी नहीं तो पॉलिसी नहीं तो घर वापसी नहीं। जी। पॉलिसी नहीं तो घर वापसी नहीं। बहुत अच्छा। माता की जय। ते गल्ल एह् ऐ, गौरमेंट, इक साढ़ा इशू हा, साढ़ियां बड़ियां डिमांडां कि डेली वेजर्स, पैह्ला कम्म इंदी पॉलिसी बननी चाहिए। एह् साढ़ा पैह्ला इशू ऐ। लेकिन मेरे साथियो, थुआड़ा गै इक इशू हुंदा हा कि भाई मिनिमम वेजेस एक्ट लाओ। सुनो ना, सुनो, सुनो। इस वास्ते जेह्ड़ी पैह्ले दिन साढ़ियां डिमांडां हियां, ओह् अज्ज बी थुआड़ियां डिमांडां। ओह्दे च पॉलिसी फ्रेम करियै ओह् नंबर 1 ऐ, ते नंबर 2 आह्ली बी ऐ, जेह्ड़ी बैकलॉग तनखाहीं रौंह्दियां न, ओह् बी देनियां न, ते मिनिमम वेजेस एक्ट बी लाना। जी, मेरी गल्ल सुनो, अस एह् गल्ल नेईं आखा दे कि पॉलिसी दी डिमांड जेह्ड़ी थुआड़ी कोई ओह्दे च कोई कमी पेशी ऐ। बिल्कुल स्हेई ऐ रवि जी महाराज, बिल्कुल स्हेई डिमांड ऐ। लेकिन अगर गौरमेंट एह् आखा दी ऐ कि मिनिमम वेजेस एक्ट बी थुआड़े आस्तै लान देओ, स्टैप बाई स्टैप, मेरी गल्ल सुनो, इक जमाना हा 500 रपेआ, 1000 रपेआ होंदा हा, ते थ्होंदा हा दिवाली आह्ले दिन ते ईद आह्ले ध्याड़े। फिर करदे करदे 1500, 4500, 6750, 9000। हुन मेरी गल्ल सुनो, हुन साढ़ा एह् आ, अगर गौरमेंट मिनिमम वेजेस एक्ट लाइयै इक रिस्पैक्टेबल अमाउंट बनांदी ऐ, welcome ऐ। सुनो ना भैया, मेरी गल्ल सुनो, मेरी गल्ल सुनो जनाब, बड़ा जल्दी म्हौल गर्म करी ओड़ेआ। सुनो, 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 सुनो भाई, सुनो, मेरी बात सुनो, एक गल्ल तो सुनो भाई, मेरी गल्ल सुनो। जनाब, में इत्थै कुतै नहीं चलेआ, थोड़ी देर बाद बोलो। अगर स्टैप बाई स्टैप गौरमेंट उप्पर आंदी ऐ, गौरमेंट की लियाना पॉलिसी उप्पर ऐ, पैड़ियां न, इक, दो, त्रै, चौथी उप्पर बी आना। अस एह् गल्ल नेईं आखा दे कि इस्सै पैड़ी पर जाइयै रुकी जाना। में कदूं आखेआ भाई? सुनो, मेरी बात सुनो। 5% फर्क है। अच्छा सुनो, एक मिनट, मेरी बात सुनो, शांति का योगदान दो। थोड़ा शांति का योगदान तो दो। साढ़ा मिशन सुनो भाई, सुनो, साढ़ा मिशन, साढ़ा मिशन थुआढ़ी परमानेंट पालिसी ऐ। एह् सोचो। सुनो, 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 मेरी गल्ल सुनो भाई, मेरी गल्ल सुनो। साढ़ा मिशन जेह्ड़ा ऐ, मिशन ऐ ना भाई, गल्ल सुनो। साढ़ा मिशन ऐ एसआरओ 64 और एह् सारे परमानेंट। लेकिन मेरी गल्ल सुनो ना, गल्ल एह् कि स्टैप बाई स्टैप इस मकाम उप्पर अस पुज्जे दे आं और असें पुज्जना ऐ। कोई नेईं रोकी सकदा, जेह्ड़ी थुआढ़ी मेहनत ऐ। और एह् सारा थुआढ़ा मेहनत ऐ। में सनां, में थुआढ़ा भ्राऽ नेईं आंदा गुस्सा होना, सवेरे असें परतियै शाखा च किट्ठे होना। इ'न्नै आखना, "एल्लै तां मराठी होई, जिसलै अस उत्थै गे हे, नेईं होई।" साढ़ा मिशन एसआरओ 64 थूं थल्लै नेईं बत्थ। लेकिन मेरे साथियो, जिस चाल्ली स्टैप चढ़दे चढ़दे तुस इत्थै पुज्जे ओ, ओह् स्टैप बी साढ़ा आना ऐ। साढ़ी गल्लबात, आखिर इक जमाना आया हा जिसलै चीफ सैक्रेटरी ने आखेआ ना, "बैकडोर है तो बोझ है", उ'न्नै फाइल सट्टी ओड़ी। असें फाइल फिर चुक्की उत्थूं। असें आखेआ, "नेईं, गलत ऐ, पाप निं करो, पाप लग्गना।" असें परतियै एलजी साहब कन्नै बी गल्ल कीती, अमित शाह साहब कन्नै बी गल्ल कीती, और उ'न्नै बी आखेआ, पिछले दिनें साढ़ी मीटिंग ही, हून तुसें अपनी अखबार पढ़ी ते होनी, लेकिन तुस बी थोह्ड़ा किरस करा दे ओ, सना इत्थै बी निं करदे ओ, थोह्ड़ी थोह्ड़ी साढ़ी गल्ल बी सनाई ओड़ा करो। असें उत्थै बी गल्ल कीती जनाब, उस मीटिंग च, कि जनाब इं'दा मसला हल करो। उ'नें आखेआ, अमित शाह साहब ने, "एलजी साहब, इनकी एक पूरी डिटेल बना के हमें सबमिट करो।" केईं इत्थूं दे जेह्ड़े बड़े अधिकारी, ओह् लिखदे न, "लक्ख, 1.25 लक्ख मुलाजम है।" में इक कोल गेआ, में आखेआ, "भ्रावा, तुसें अपने घरों देने, देने आह्ले आखा दे न, डिटेल बनाइयै सानू भेजो, तुसें केह् ढिड्ड पीड़ पवा दी?" और में उ'नें अधिकारियें गी आखना चाह्न्नां कि कसूड़ी नेईं पाओ, तुसें अपने घरा कोई पैसे नेईं देने, पैसे देने आह्ले त्यार न, तुसें रिपोर्टां भेजो। इत्थै कुत्थै बंदे हैन सैक्रेटरीएट, कुछ ऐसे जेह्ड़े बड़ी मिट्ठी मिट्ठी गल्लां करदे न, लेकिन कलमी मार मेरे कोला ज्यादा तुस जानदे, ओह् बी असें पछानी लैते न। ते साढ़ी गल्लबात अमित शाह साहब कन्नै बी होई ऐ, एलजी साहब कन्नै बी चला दी। हून गल्ल एह् ऐ कि इत्थै श्याम लाल शर्मा साहब ने आखेआ स्हेई, पिछले 70 सालें दे कदें एसआरओ 202, कदें एमजी नरेगा, फिर आई गे रैबरे खेल, रैबरे जरात, एनवाईसी, होम गार्ड। कल परसों दा इक होर कोई डिपार्टमेंट दिक्खा दा में, जेकेपीसी, जेह्ड़े जेकेपीसीसी, हां जी, एह् दिक्खो, अगर पिछले 30, 40, 50 सालें च इक-इक मसला बी साल दा हल कीता दा होंदा, इन्ना प्हाड़ तूफान ना बनदा। लेकिन नेईं कीता, अस करा ने आं। रवि हंस जी, तुस साढ़ी जो जिम्मेवारी लागे नी, अज्ज तुस आए, असें एह्दी खबर नहीं है, लेकिन तुस आए, अच्छा कीता, कोई बुरा कम्म नहीं कीता। मैं जैसे आया, मैं दिक्खा थाली बज्जा दी ऐ, मैं आखेआ, एह् कम्म 8-10 साल पैह्लां अस आपे करदे हे। मैं आखेआ, इ'नें आखेआ, ताली बज्जा दी ऐ। मैं आखेआ, जाना ही पौना। आखेआ, केह्? मैं आखेआ, थालियां बजाई बजाई इत्थै पुज्जे। हून अगर इत्थै थाली बज्जा दी ऐ, जाना पौना। ते इस वास्ते मेरे साथियो, दोस्तो, रवि जी, मैं स्पैशल थुआढ़े कन्नै मिलने आस्तै, एह् जेह्ड़े अपने डेली वेजर भैन भ्राऽ, तुसें मिलने आस्तै इत्थै आया। थुआढ़ा पीसफुल एजिटेशन, जेह्ड़ा आंदोलन तुस करा दे ओ, एह् थुआढ़ा अधिकार ऐ, राइट ऐ, तुस बिल्कुल स्हेई करा दे ओ, कोई गलत नहीं होआ। तुसें सारे जिले च गे, जिले च बी जाइयै तुसें जागृति कीती ऐ। मैं सच सनां, एह् पंज सत्त जेह्ड़े तुसें एह् तुप्पे दे न, चुने दे न। मैं इक दिन आखा दा हा अपने बेहियै, मैं आखेआ, एह् अगर एह् पंज सत्त जेह्ड़े रोज रोज पाइयै खड़मल दी पाई रखन, एह् अगर मेरे कोल होंदे ना, ते नजारा कुछ होर होना हा। वैसे साहब, एह् सारे थुआढ़े कोल, खाली पक्के कराई दो, सारे थुआढ़े कोल, कोई ऐसी गल्ल नहीं। सारे थुआढ़े। सुनो, सुनो, ओह् बी करने न, पक्के करने न। सारे थुआढ़े गै। सुनो, सुनो, अच्छा सुनो ना, हून तुसें केह् करना, सुनो ना, सुनो, सुनो भैया, मेरे कहने दा मतलब समझा करो जनाब, कि एह् थुआढ़े अनमोल हीरे, तुसें अनमोल रतन चुने दे न। ते एह् जेह्ड़े थुआढ़े साथी न, मैं इ'नें आखा ना, थुआढ़े कन्नै अस गल्ल करियै, तुस आए हे मेरे ऑफिस, आए हे तुस सारे मिलन, मैं ऑफिस च ना आया, बाहर गेदा हा, उत्थों गड्डी दब्बी, प्रिया सेठी होरें निकला, मैं आखेआ, आया मैं, रोकी रखो। ते अस कम्युनिकेशन दोबारा करनी है रवि जी, आओ इक बार गवर्नर हाउस के सारे साथी दरबार पुज्जी गे न, ते दरबार पुज्जी गे तां दरबार दा गेट असें सनाना, असें खोली ओड़ना। ते दस्सो जनाब, इक चीज दा थोह्ड़ा नेहा जेहा फर्क ऐ रवि जी, तुसें आखेआ सुदामा, तुस द्वारकाधीश, थोह्ड़ा फर्क। द्वारकाधीश अस होंदे तां तुसें इस चाल्ली बौह्ने दा कदें कश्ट नहीं हो सकदा। तुस सोचदे, क्योंकि द्वारकाधीश आपे सुदामा कोल गे हे बाहर, जफ्फी पाइयै लेआंदा हा, ते जफ्फियां पौनियां। विश्वास रखो, एह् जफ्फी पेई ऐ, एह् कम्म कट्ठे असें मिली जुलियै सारे करने, असें करने न, तुसें कराने न। और बिल्कुल स्हेई कम्म। इक दिन तुस घर चली जाओ, पूरा जम्मू कश्मीर पानी आस्तै त्रेहा मरी जंदा, पीने आस्तै पानी नहीं थ्होंदा लोकें। सनाना, सनाना, कोई जल्दी नहीं, जल्दी नहीं। अ'ऊं बी इत्थै, सुनो ना गल्ल, असें बी थुआढ़े च इत्थै बौह्ना, कोई बाहर जाने दी केह् जल्दी ऐ? केह् जल्दी ऐ? असें बी एह् बैनर चोट एसआरओ दे पकड़ियै धरना लाना। ते उप्पर बी बड़े साहब कन्नै जेह्ड़े फिलहाल दी घड़ी द्वारकाधीश न, फिलहाल उं'दे कन्नै गल्ल करनी। फिलहाल जेह्ड़े द्वारकाधीश इसलै हैन, उं'दे कन्नै गल्ल करने आं कि भैया, आई गे न हून सारे। उत्थै इक सुदामा हा, इत्थै फिलहाल ते 3000, फिलहाल 5000 आखदे न। इक अद्धा होंदा ते में इक गी जफ्फी पाइयै कन्नै टोरी पौंदा हा, हून 5000। ते इस वास्तै में इत्थै बी गल्ल करा ना, ते तुस अपनी चर्चा करियै सारी, एह् पंज साथी साढ़े कन्नै आओ, शाम जी, गल्ल करनी आ। और एह्दा जेह्ड़ा समाधान दी तरफा एह् करना बड़ा जरूरी ऐ। इक मेरी गल्ल याद रक्खो, साढ़ा आखिरी निशाना एह् सारो चोट, ओह्दे तों थल्लै कक्ख नेईं। लेकिन स्टैप बाय स्टैप, स्टैप फेज, मेरी गल्ल सुनो, जेह्ड़े इत्थै आखा दे न कि भाई अस कल परसों रिटायर होई, अगर पालिसी बने भाई, जिन्ने 12, 15 साल, 18 साल, फिर 12 साल, जिस तरह मैं आखा दा ना, ठीक, मैं थुआड़ी गल्ल कन्नै मैं सैह्मत ऐ जनाब। चलो भैया, मेरी गल्ल सुनो, लैंड डोनर आह्लें दी बी कमेटी बनी दी ऐ, लेकिन ओह् 15 दिनें अंदर ओह्दी बी रिपोर्ट आनी ऐ। एह् इत्थै आनी ऐ, जेह्ड़ा डेली वेजर दी गल्ल ऐ ना, एह् जेह्ड़ी टीम ऐ, रवि हंस जी एंड कंपनी, साथी साढ़े दोस्त, एह् जे मजदूर संघ, भारतीय मजदूर संघ, एह् जे All PHE Employees United Front, Jammu Province, मिगी याद ऐ जदूं एह् नांऽ रक्खा दे हे ना, अ'ऊं बी इं'दे कन्नै हा, आखेआ नांऽ बिल्कुल ठीक ऐ। याद ऐ? PHE Employees United Front। ते एह् जेह्ड़ा थुआढ़ा मंग ऐ ना, एह् बिल्कुल यथार्थ सत्य, और एह् पूरियां होन, ओह्दे आस्तै अस हमेशा थुआढ़े कन्नै भ्राऽ, दोस्त, मित्तर, साढ़े खून दा कतरा बी अगर थुआढ़े इस एजिटेशन दी जरूरत पौंदी ऐ, कतरा कतरा साढ़ा थुआढ़े आस्तै ऐ, अस कदें पिच्छें नहीं हटी सकदे। देर बड़ी होई ऐ, बड़ी देर। इक बारी एलजी साहब ने मिगी आखेआ, "सारे थुआढ़े यार न।" मैं आखेआ, "हैन।" आखेआ, "नेईं, समझाओ।" मैं आखेआ, "मेरी गल्ल सुनो, किन्ना समझां, किन्ने साल?" एह् बी केईं बारी आखन, "आओ जी।" मैं आखेआ, "आओ जी ते उत्थै जाइयै तुसें आखना, सनाओ जी।" ते अस टकोर करदे रौह्ने आं। मिगी लगदा आवाज थुआढ़ी बुलंद उं'दे तक पहुंची ऐ और असें बी उ'नेंगी साफ सनाए दा, एह् मसला तुसें हल करना। एह् धमकी बड़ी मारदे न, ओहो, बड़ा डरांदे न। मी इक दिन सनाया, मी इक दिन इं'दा इंटरव्यू सनाया। मैं, "साहब, तुस आखदे मेरे यार न, सनाओ।" इक साइड में आखा ना भाई 50 प्लस, उद्धरा बिच्चे अपना गै कुछ क्हानी पाई जा। आखदे ते हैन, नांऽ लैंदे न, लेकिन कन्नै अगर मगर करी ओड़दे। में साहब गी सनाया, "दिक्खो यार मेरे पक्के न, लेकिन मेरे लेखे बड़े सख्त, एह् बड़े सख्त न, एह् मसला हल करो, नेईं ते इ'नें मी बी घर लेइयै जाना।" एह् दिक्खो तुस, एह् कोई उद्धर इशारा करा दे, कोई एह् खड़ोते। कम्म करना ही ऐ। अगर एह् पैह्लें करी ओड़दे न ते बड़ा, और करना ही, पैह्लें ही करना। भारत माता की! भारत माता की! एह् कम्म करना, लेकिन थोड़ी धमकी थोड़ी घट्ट करो, बड़ी ज्यादा। लेकिन इक चीज मन्नो कि 70 सालें दे जेह्ड़े ढेर इत्थै बर्बादी दे लग्गे दे न, इक इक करियै अस ठीक करा ने, दिन रात करा ना। तुसें कदें असेंगी हमेशा दिक्खेआ होना, पूरे जम्मू कश्मीर, प्हाड़, मदान, बार्डर, थुआढ़े कन्नै, हर व्यक्ति कन्नै। और दूआ, साढ़े मोदी साहब, प्राइम मिनिस्टर साहब दा, एह् सरकार दा मिशन ऐ, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास। अगर आम लोकें दा विश्वास ऐ, ते PHE employees United front दा बी विश्वास असें जित्तना। इ'यै ना मोदी सरकार। इस वास्तै अस थुआढ़ी लड़ाई, तुस ग्राउंड उप्पर लड़ा दे ओ, अस सरकारी दफ्तरें च सरकारें कन्नै लड़ा दे ओ। लेफ्टिनेंट गवर्नर साहब कन्नै लड़ा ने। और जद तक एह् मुद्दा हल नेईं होंदा, असें लड़ाई लड़नी। पैह्लां सुनो मेरी गल्ल। पैह्लां इस वास्ते तुस अपने कार्यकर्ताएं दी अगली रणनीति, सरदार राजेंद्र सिंह साहब, रवि जी, होशियार सिंह जी, नवदीप जी, मोहन जी, तुस अपनी अगली स्ट्रेटजी बनाइयै 5 बजे आई जाओ साढ़े कोल। इत्थै में ओल्लै आखेआ हा, हून चली जाओ, उ'नें आखेआ जाना नहीं, इत्थै ही। 6 आओ, 8 आओ भरावा, 10 आओ, कोई नहीं, एह् तुसें तय करना, इ'न्नै तय करना। तो इस वास्ते बोलो भारत माता की।